हाय संगी हो, आज के मोर ब्लॉग में स्वागत है संगी हो। अब आज हमन जाने वाला हन बारात, दोस्त के, यानी भैया के, ओकर भाई के जाने के। अब मैं मोर संगी ला लेहे जात हूँ अभी फिलहाल यार। पानियो चालू हो गए, मौसमो खराब है, ऐसी माटियो पटका के पूरा रोड ह ठीक नहीं है पूरा। तो ठंडा ठंडा लगत है, स्वेटर जूता मोजा दबा ले हन, काबर के शाम के थोड़ा नाचे कूदे ल परही, तब तो मजा आही। और रोड है ठीक है यार, बनत है तो देखा था पूरा। और तुम्हार भाई पहली ऑर्डर दे रहे पान के, जाहूँ ते कल पान खाहूँ दबा के। तो मिलथन फिर कोई की बात। तो संगी हो, मैं पहुंच गया मोर दोस्त के साथ में, ओकर रूम के नहीं ले मैं वीडियो शूटिंग। अब एडे मोर दोस्त देखा था, कार्टून बन गए आज एकदम। ठंडी ज्यादा है। बिना देरी किए हमन बारात, ठंडा ठंडा मजा आ जाए। हाँ, एक नंबर मजा आ जाए। चलथन फिर यहाँ पाना दबा दे तुम्हार भाई, अब फोन में पान बन जाते, भाई बना दिस, मजा आ गए, निकलथन फिर यहाँ। तो संगी हो, हमन पर साहिल तो दुए झन निकले रहे एकर दुनो, लेकिन हमारे एक जाऊ सगा संगी आ गए, जाबो। तेकर खमरिया ले अलग प्लान है, थोड़ा ट्रिप में है तुम लोग का भाई, पूरा बवाल मचा देगा। तो स्वेटर पहिना थे सगा, तेकर निकलबो तुरंत दबा गाड़ी में। तो संगी हो, हमन एक जने अउ भाई यहाँ पहुंच गए, जो हमार दोस्त है। अब एक खेबड़ा देखा तुम, खाए पिए के चालू कर दिस, पहले बता रही से भाग्यवान भाई आ गए ना। और सगा त पटकुन निकाले तो नहीं हो, देखा था भात साग चला थे बोखड़ के एकदम। बने का का साग भात पा गया सर, आराम से खा रहे। करेला। टपक करू करेला का तो लागू मैं मिठाव घलो नहीं। अटक के मर जावे फिर टूरा। तो संगवारी हो, हमार सब संगी हो गए तैयार हो, अब निकलबो बारात बा। अउ हमार दू झी संगी आही त कल कार में चलबो फिर यहाँ ले, हमार यहाँ ले हमन। संगी हो, हमन थोकर रुके हन, काबर के हमर संगी न पिछवा गे हे यार, दिखते नहीं है कति है, तेकर वजह से। देखा था संगी हो, कैसे रुके रहन कहा थे। अब मौसम एकदम ठंडा ठंडा, पानी गिरत हे, स्वेटरो भींजत हे, धुर्रा फुदका होत हे, लेकिन मजा आत हे। तो अति मजा आही वहाँ जाए के बाद आऊ। सुन ना, परोसा ले ले खाबो छोले ला, हाव कहीं। वापस रिटर्न में वापस रिटर्न में, तो मजा आ जाई। संगी मन आही फिर जाबो। अब मोर गाड़ी ह धोखा दे देथे लगथे यार, बीच बीच में दू घा बंद हो गइस यार, ठंडा बेचारा ह राधे राधे कहत हे। अब ए टूरा के चक्कर में लेट होए संगी हो, देखा था, एकरे वजह से लेट होए। यहाँ गए रहे, यहाँ। देखा था, उहें तो जाबे था। संगी हो, हमन एक झी भैया ल फोन लगा रहे हैं, जेकर कार में जाने वाला है, तो ओकर तरफ से कुछ सामग्री मंगाए लगत है। योगेश भाई वर्णन करत है ओकर। गायत्री पार्क जन खमरिया में रुकबो, वहाँ से 12 ठा एम साइज के हगीज लेके जाना है हमन ला भैया यहाँ। वहाँ से फिर ओकर कार निकली, कार में बैठबो, और सीधा बिलासपुर मॉल घूमबो, ओकर बाद फिर जाबो बारात। गलत नहीं कहा था भांचा। तो संगी हो, खमरिया ले निकल गए ना गाड़ी में, अब चलथन बारात। मजा आही। कार अंदर घुसरे घुसरे जाबो अब एकदम आराम से। उपद्रव करत गाना सुनत। हमर संगी मन ला देखा था पूरा फुल उपद्रवी। स्वेटर निकाल। तो संगी हमन थोड़ा बिलासपुर में रुके हन, मेडिकल शॉप में अभी हमन। काबर के मोर एक दू झी दे संगी मन ला उल्टी उल्टी होत रथे तो कोंटा में बैठे तेला उ बेंगर्रा ल दो टूरा ला। तेकर वजह से तो दवाई लेबो फिर चलबो यहाँ ले। संगी हमन थोड़ा बिलासपुर में आए बाद रुके हन, चिकन चिल्ली खाए बा, टूरा भूख कर रहा है, एक प्लेट ले दारिस, अकेल्ला अकेल्ला खा देखा था। राक्षस है, ई ले उल्टी के ज्यादा शिकायत है, अकेल्ला खा दे, परेशान कर दी जात ले रोड के। मंचूरियन खाए के बाद हमन खाथन अंडा संडा, रोल सोल, का का बनवा दे, पूरा तुरंत आज मौज करत हे, मौज। तो संगी हो, पूरा पानी गिरे हे, तो धुर्रे धुर्रा हो गए हे हमर संगी मन, का बताओ। हाँ, लाइट जल गया, अच्छा, हमर संगी मन धुर्रे धुर्रा नहीं दिखा रे बे। संगी हो, लाइट बंद करा, हमन ला नहीं दिखत कुछु। आगू देखा, पूरा धुर्रे धुर्रा हे, तेकर ले संगी हो, धुआं, I mean to से धुआं ना हो सका। कुकरी मिठाई, अति मिठाई। संगी हो, कुकरी बनवा खा देन संगी हो, हमन बताओ, ए दाई, ब्रेक लग गया के घा? टर्निंग के संगी हो, धुआं धक्कड़ में कुछ नहीं दिखत, पूरा धुंधला हो गए, देखा ना? भाई, एकदम ना तगड़ा वाला व्यू हो गया, एकदम रात में कुछ नहीं दिखत है, और ड्राइव करत है यार, साइड में। और ना का बताई ना, पूरा कति है, का है, कैसे है, बारात जाना है, वाइपर चलाना है, का थे? परेशान हो गए, बारात जाए पाबो के नहीं हमन। सका तुमन एकर बारे में कुछ बोलना पानी मार के वाइपर। अरे, ये धुंध से इतना परेशान हो गए हो, का करो, एक्सीडेंट होके मर मुरा जाओ। मर जाबो का? तो 10 गात रहन तो कोई नहीं आ सका, कोई नहीं आ सका। धुआं में कौन चीज आ सके? सब पो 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 बजात हे। अब ये मरहा पटरू का करत हे, कुछ कही रे? अरे मैसेज पढ़ा, ग्रुप के मैसेज पढ़ा था अभी। अरे का बता संगी हो? ये टूरा मन कुछ नहीं करे सकत हे। तभी बरात जाबो, फुल नाचबो संगी हो, बने रहा ब्लॉग में तगड़ा। संगी हो, मैं बरात पहुंच गया, मैं नाचो सीधा डीजे में। मैं बरात पहुंच गया भैया, ए भैया के भाई के बरात आए हन। ये माहौल है कुछ खतरनाक का मतलब कोई आगी तापत हे। हमन ला गरमा गरम नाश्ता मिल गे, एक बाद भुक्खड़ के वजह से ये नहीं कहे, मैं नहीं कहूँ, लेकिन सब कोई ला मिलत हे त हमन ला मिल गे। हमर संगी मन ला मिल गे, आलू गुंडा दे मोर ला चोरावल इसको ने रसगुल्ला संगी हो देखत हा, आधा दे दिस सगा हा, वो दे एहू ल खात हे जी छूटा। मरबे रे तैं रे, मरबे, देखबे आलू गुंडा ल खा के मोर। आलू गुंडा नहीं, रसगुल्ला खाए, पाप लगही पाप, हाँ लक्ष्मी बतावा। रहा संगी योगेश देखत हा, मिक्सचर ला लुको के धरत हे, घर रे घूके के बैग लेके आए। दारू पीबो, दारू। अरे मोला गारी खावे का बे, ब्लॉगिंग में गधा। नहीं संगी हो, एहा दारू पिए बनो हे जी। एहा फेंके के आदत नहीं है, फेंकन पर। ओ, खाबो कहिके रखे जी, खाबो कहिके। अउ सगा पानी पियात हे एकदम दुष्कर्म, यानी सत्कर्म कर हमर सगा ह। ई धरत हे सब लोग। बांगड़ू दोस्त नाच रहे सब लोग। संगी मन कुछु चुरा के नहीं लाए अभी तक, देखा था। यानी खा पी के गुपचुप खाबो कहत हे सगा, खाबो, खाबो, खाबो। खाली, खाली। एमन प्लेट, प्लेट दबा दे रहे, हम नहीं दबा। संगी, वो मैं कुछ नहीं खाऊं। कुर्सी वाला टारा थे बैठे, बैठे, बहुत ट्राई करत हे मोर संग। का भाई रे, गुपचुप खाबो? अभी गुपचुप खवाई चलत हे पूरा। बाबा खात हे एकदम तगड़ा दबा के कोंटा। अउ महू खात हो, लेकिन लाइन लगे ल परे, अभी पूरा भीड़ लगे गुपचुप बर यार, एकदम देखा था पूरा। त संगवारी हो, हमन खा पी के हो गए हन एकदम रेडी। हमन तीनों कोई खाए नहीं, भैया नहीं खाए हे। भैया जात हे अपन लिए खाना लिए, अउ कृष्णा ल देखत हा, कृष्णा ल देखत हा, 20-25 ठो खा डरिस संगवारी मन ह। तभो ले अउ रहेच। ए टुरा मन खा पी के बैठे हे पूरा एकदम। एहू खा डरे हेवय। व्यवस्था वैसे ठीक हे, ए फेर पाकेट पूरा फुल खाली हे, कहत हे फुल दबा के खात हे। ए भाग्य। अउ मैं बैठे हंव ए करा, अउ एहू हर, एहू हर, एहू हर। एहू टुरा बैठे हे, देख। अउ हमन नाच नाच के हमन कंडीशन ला देखत हे दे। देख तो भाई रे। ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, एकरो ला, एकरो ला, ए तो पूरा साथ हो गए जहाँ पे। लेवत हे, टुरा लेके आत हे, अपन गुपचुप खात हे, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। तो हमन जो बारात आए हन, देखा था गुपचुप के भीड़ कतना एकदम, सब गुपचुप ब्रांड वाला हे पूरा। हमर काका गुपचुप दे दे थक जात हे पूरा। अब मोई ला नहीं मिलत हे यार, दोना धर के खड़े हंव मैं हूँ भाई, बहुत टाइम ले खड़े, मिलते नहीं यार। अब मोर संगी सब देखत हा, भैया पनीर खात हे, तेला निपोरत हे, दतनी पोर मन। अब एहू भाई ह बलौदा वाला हे काय? अब मोला गुपचुप नहीं मिलत हे यार। एहू भाई ह, पर मोई ला नहीं मिल पात हे। देख दे भैया, एको टका दया दृष्टि दे देगा। गुपचुप नहीं मिलत हे, फुल बेइज्जती हो गई। ये पनीर ला खाए सब धोखा, जूता निकाल के मारहूं तो। तीन पाँच मत कर ज्यादा जल्दी। Ladies and gentlemen, here I am not eating to golgappa भोसड़ी। चैनल देख लो अच्छे से। हाँ, एहू भाई ला, एहू भाई। भैया, मैं 50-50 गुपचुप पूरा पेल देन। अउ भैया, मोला लट पटे दे अभी से। भैया के तो चैलेंज में चल गए 160 पूरा। 50 तो गुपचुप खा दिस पूरा एकदम तगड़ा। तो संगी हो, मैं 150-200 गुपचुप खा डरे, लेकिन मोर पेट नहीं भरे। अउ मोर कोचकोचहा संगी बहुत खात हे, लेकिन पेटे नहीं भरत हे उनके। ए टुरा कुछ ज्यादा ही पी डारे आज, है ना? वो देख संगी हो, देखा, घोर बेइज्जती भाई, घोर बेइज्जती। है, अब्बड़, अब्बड़। फ्रंट कैमरा मा देख। फ्रंट मनी हे, फ्रंट मनी हे, दे, मनोज भैया दिखत हे, देख, पनीर चोरा के धरे हती कहने दे, देख, कब तक 4K video बनत हे भैया। कब दे देबो कोई। वो दे, खा लूं कहत हे, त हमन खा लेबो संगी हो। ए लइका गुपचुप देखत हे, लेकिन गुपचुप नहीं मिलत संगी हो। बहुत ही गूगल सर्च मारे हे। ए टुरा बहुत ज्यादा नशा कर चुके हे, अब एला कार में डिक्की में पैक करे जाही। एकर बाद में तो घर में सीधा नहीं संगी हो। घर में फेंके जाही एला। एकर बाद में तो विश्वास करत भारी हो, एकर बाद सुना ना। विश्वास करिहा, एकर बाद में झन करिहा, अब ये लबारी मारत हे अभी। तुमन नहीं खाना हे त कुआं में मर जाही, एकर ठंडी में एला नशा चढ़ गे, ठंडी में नशा चढ़ गे। ठंडी में गर्मी आ गए। ठंडी में गर्मी के आनंद लेथे यार। न मैं हाँ, न मैं हाँ। जब के वीडियो एडिटिंग करे देखी ना, तब एला समझ में आही कि का करत रहे। नहीं है, अंग्रेजी पिए है, तब वो ठंडी में नशा चढ़ गए है। देखा संगी हो, मैं हाँ गांजा नहीं पियाऊँ। नहीं तो पियाऊँ। दारू पीथे। अउ ड्रग्स, पान खाथे। हीरोइन नहीं भाई, आते, आते, एक्सपीरियंस, एक्सपीरियंस, एक्सपीरियंस। न मैं हीरोइन लूँ। हाँ। मैं ड्रग्स भी नहीं लूँ। ए खाली अंटा गोली दबाथे। ए धोखा हे। ए खाली अंडा गोली दबाथे अउ सूत जाथे। ई हा, ई हा रे, ई हा, अलोन राइडर। मैं नो, मैं नो। ई टूरा रथे तो हीरो होंडा नहीं, R15 में दबाथे। नहीं, नहीं, नहीं। हम विदाउट ड्रिंक के, हम विदाउट ड्रिंक, कैमरा बैक कर। हम विदाउट ड्रिंक के चलथन, विद ड्रिंक में चलथे यार। नहीं गा, मैं कोन में ड्रिंक करे हूँ बता। प्रूफ हे संगवारी मन, मैं मोर चैनल में डालहूँ, मोर चैनल में अपलोड करहूँ, देख लिहा एकर ना। नहीं भैया, मैं पिए रहेंव त इसने गोठियाते बता। एकर ले बढ़िया गोठिया देता है, पिए नहीं गा। तोर पनीर ला चिन्हात हँव, तोर पूड़ी ला चिन्हात हँव मैं। कुछ नहीं तोर बड़ा ला चिन्हात हँव, तोर खीर ला चिन्हात हँव मैं। बड़ा मत चिन्ह। बड़ा तो मिले नहीं रे। बड़ा तो मिले नहीं है, संगवारी हो, एकर से अरे। तक ये पिए। अउ कोंटा में तो आधा तोड़ के रखे रहे मैं। अरे कैमरा। बड़ा मिले नहीं। चल, चल, चल। एकर कुछ ज्यादा होगे संगवारी हो, अबे जात घर, अउ एला हमन डिक्की में बांध के पैक करके लेके जाबो। अगर तुमन बेवड़ा मन के बात माने संगी हो तो मोर चैनल बंद हो जाही, बता दो। ये बेवड़ा मन के बात मत माना तुमन। हाँ, ई मने सब बेवड़ापन। अगर सुना ना, सुना, बता। मानिया तो एकर चैनल बंद हो सकत हे। एमन कुर्सी में बैठे हे, उठे नहीं सकत हे, एमन उठे नहीं सकत हे। धूम्रपान निषेध हे संगवारी मन, धूम्रपान निषेध हे शादी बर बिहाव में। अउ वो गाड़ी में एक डब्बा सिगरेट कोन धरे हे? तई धरे हस ना, चाम सा। तैं धरे, तैं, तैं। पैकेट में धरे हे। अउ नहीं धरे हो तैं। किरिया हे। हाँ, ले ना, ठीक हे, ठीक हे, रुक, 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 खोल ले, खोल, खोल, खोल ले, खोल, वीडियो हे। माचिस धरे संगवारी हो, माचिस धरे। खोल, खोल। प्रूफ होगे, प्रूफ होगे। सुना न संगी हो, मैं आगी बारे धरे रहेंव, ई मन उल्टी करत आत रही त ठंडा मत लगे करके। एमन मोर वस्त्र हरण कर देथे। ये संगवारी देखा है, देखा, बोरोप्लस हे, देखा, बोरोप्लस। ए, का हे? माचिस, माचिस। नहीं तो सिगरेट कहाँ ले बता? सिगरेट ल पी डारे संगवारी हो, कैमरा वैमरा धरे नहीं आते यार, डायरेक्शन चेंज हो जाथे एकर। माचिस ला ही कहे रहिसे ठंडा लगथे, धर लेबे कहिके, मैं नहीं धरे हँव जबरदस्ती। मोला कोई दाती मार टूरा मैं तोला। चल बंद कर कैमरा ऑफ कर। मैं नहीं। त संगी हो, मैं मोर दोस्त मन करा सवाल पूछे हँव, दो और दो कतना होथे करके, तो मन चार कहथे, लेकिन मैं कहथँव छह। अब एकर आंसर जाने बर देखथन, फिर का बताथे मन। सबसे पहली योगेश, तोला तो पता हे, मैं जानथँव। मोला आंसर पता हे, तेकर ले मैं नहीं बताना चाहूँ। बता सका, दो और दो? नहीं जानो यार। दो, एमन के हिसाब में दो और दो चार होथे, हमर हिसाब में दो और दो छह होथे। कैसे होथे बतावा? ओला हमन बतात हन। तुम्हरे बात ना मान लेथे, तुम्हरे नहीं, तुमन पहली बताओ ना भाई। बताओ ना, कैसे होथे? दो और दो छह कैसे होथे? बता रहे। चार होही का? गलती से होथे भाई। दो और दो छह गलती से होथे भाई। मेन प्रॉब्लम ये है कि अपने से गलती से भी नहीं होता दो और दो छह। तुमन गलती करबे नहीं करो, तुमन नहीं। वही तो। हमर से गलती से होथे फ्रेंड्स, दो और दो छह गलती से ही होथे और दो और दो प्लस सही सही होथे, दो और दो प्लस चार। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग। अरे नहीं भैया, गुड नाइट मत कहिए, अभी तक कार में बैठ के जाबो रे। बाकी अभी पूरा। गुपचुप, गुपचुप हे का भाई? नहीं, खतम हो गया। अतिकन खा डरे यार मैं, भाई के चेहरा एकदम। त संगी, हमर खाना पीना हो गए हे, अउ मोर दोस्त मन के कहना कि मैं टल्ली हो गए हूँ, लेकिन टल्ली नहीं हों, मैं दारू नहीं पिया हूँ। ए बेवड़ा, I mean to से बेवड़ा नहीं, मोर कोई दोस्त दारू नहीं पिया हे, मन सब कोई देख सकत हे। शरीफ, ए पी सकत हे ना, ए पी सकत हे, ए पी सकत हे, एकर कोई भरोसा नहीं। पर एमन कोई नहीं पिए, एहू भैया नहीं पिए, लइका खिलाथे काबर, एहू नहीं पिए। लेकिन मोला इल्जाम लगाए चरस, गांजा, कोकीन का का पी देंगे कि हीरोइन, लेकिन नहीं पिया यार, कुछ नहीं मिला हे। हमर यहाँ, अउ वो जो अरब के मैं स्टेटस डाले हूँ ना, अरबी रुपए के, I mean to से, दिरहम, दिरहम, दिरहम। दिरहम के। यूएई के। वो भी ठीक हे, लेकिन अपन जगह सब ठीक हे, महू ठीक हे, लेकिन अभी ये फोटो भी खिंचवाबो ते कल घर जाबो यार, बहुत रात हो गए। अबे कैमरा गलत पकड़ रहे हो। कैमरा ठीक हे, समझे नहीं होगे, एक्सपीरियंस, एक्सपीरियंस चाहिए होगे। ट्रेन। त संगी हो, हमन घर जात हन, अउ सब दोस्त पटिया के संड हो गए हमर पूरा देखा था। नहीं, बस जागत हूँ संगी। ए, बस जागत हे भाई। चलथन फिर सीधा घर। ते कल मिलबो फिर सीधा भी भैया के घर ले, बाइक लेके जाना हे, फिर चलथन यहाँ ले अब सीधा।